शुक्रवार को बोकारो जिले के खोरठा साहित्यकारों ने खोरठा साहित्य संस्कृति परिषद के तत्वाधान में खोरठा साहित्यकार एवं कलाकार खोरठा रत्न सुकुमार जी को श्रद्धांजलि अर्पित की। इस शोक सभा में खोरठा हिंदी के प्रख्यात साहित्यकार प्रहलाद चंद्र दास, तितकी पत्रिका के संपादक शांति भारत, लुवाठी पत्रिका के संपादक गिरधारी गोस्वामी आकाश खूंटी, फुनगी पत्रिका के संपादक श्याम सुंदर केवट रवि सहित कई साहित्यकारों ने खोरठा जगत में सुकुमार जी के अवदानों को याद किया। सबसे पहले तो अध्यक्ष जी के अनुमति से हम अपन बात रखे खोजिए कि सुकुमार जी खोरठा भाषा आर झारखंडी संस्कृति के एगो बहुत फेमस चेहरा रहल। और हमरा याद आवे है कि जब खोरठा भाषा आर झारखंडी संस्कृति के उलगुलान शुरू भेलै तो ओकर में सुकुमार जी हमनिक संग एक संगे हमनी जे है कि उलगुलान में आगू बढ़लिए। बहुत पदयात्रा, गाँवे गाँवे कवि सम्मेलन, खोरठा भाषा सम्मेलन आरो बहुत रकम के सम्मेलन हर गांव में होवो हलै। कम से कम सुकुमार जी ओकर में जरूर आवो हलत। और हमरा बुझा है कि कोई ऐसा कार्यक्रम जकर में सुकुमार जी ना आवो हलत तो अधपुरवा रकम बुझा हलै वो कार्यक्रम। से दिन के मंच टा अधपुरवा रकम बुझा हलै। आर ऐसन उनकर एगो ई रह हलै कि अपन भाषा अपन संस्कृति के प्रति जे समर्पण होवे के चाहिए एगो कलाकार एगो लोक गायक में उटा उनकर ठिन हलै। आर उ जे है जहाँ भी कोई कार्यक्रम होवो हलै वो जरूर पहुँच जा हलत। तखन हमनी के बेसी भागे साहित्यकार कलाकार आर जे सब रह हलत उ सब अभाव के बीच में रह हलत, लेकिन अपन माइक्रोवा भाषा खोरठा आर अपन झारखंडी संस्कृति के बचवे खातिर एकरा मजबूत करे खातिर उ सब जे है बहुत कष्टों में बहुत दिक्कत भेलो बादे वो कार्यक्रम में वो सब पहुँच हलत। और हमनी एक संगे 1984 से लगभग चले के कोशिश कर लिए। और हमरा बुझा है कि 45-50 बच्छर के हमनी के सफ़र रहले। हमर व्यक्तिगत रूप से जे रकम हमर डायरी में लिखल है वो हिसाबे 150 से बेसी कार्यक्रम हमनी एक संगे कर लिए। Are गोटे क्षेत्र में चाहे गिरिडीह हवे, हजारीबाग, बोकारो, धनबाद, रामगढ़, रांची, जहाँ भी हो कोई भी पदयात्रा भेलै सुकुमार जी आगू रहल। यहाँ से लेके हमने नवादा बॉर्डर तक के पदयात्रा कर लिए, ओकरो में सुकुमार जी हमन के संग रहल। आर तखन कोई भी गांव में जब जा हलिए तो उ सब गांव वाला सब जे है सोच हलत कि ये सब खोरठा भाषा तो हमनी बोलबे कर रही है तो एकर की प्रचार प्रसार करे के जरूरत है। लेकिन आज जब खोरठा भाषा के द्वितीय राजभाषा के दर्जा मिलले झारखंड में, और जब एकर से JPSC के माध्यम से CGL और इस सब के माध्यम से जब सबके नौकरी चाकरी होवे लगले तखन हमनी के बुझायल कि वो हमनी के उलगुलान टा वो सफर टा जे है कितना महत्वपूर्ण कितना जरूरी हले से समय। तो ऐसा एगो उलगुलान एक संगी आज हमनी के बीच में ना है। पिछू हफ्ता जे है हमने 3-4 जन उनकर से मिले ले उनकर घर गेल हलिए। बीच बीच में फोन में बात हो हले और फोन में बात हो हले तो उनकर आवाज़ बड़ी कमजोर बहरा हले, तो उनकरा कहबो कर हलिए कि कोई बेस्ट डॉक्टर से देखवा। तो वो कहलत कि बोकारो में अगर कोई ऐसा डॉक्टर है तो हमरा बतुआ, हम हुए जाके देखाए। तो हम कहलिए ठीक है हम बताए देबो, तोहरा मेडिसिन के डॉक्टर से देखवे के चाहिए। यह बीच में वो कतरास में कोई डॉक्टर से देखौलत और वो डॉक्टर से देखौल बाद भी जब उनकर समस्या के कोनो इलाज के कोनो समाधान नहीं बहरेले तो हमने के मन में भेल कि कहीं कोई विशेष बात तो न है। तखन हमने एक दिन जाए के प्रोग्राम हमें सरजू प्रसाद महतो, चंद्रदेव कपरदार, मुक्तेश्वर तुरी जे सब जे है लोक गायकी और लोक कला से जुड़ल कलाकार लागत, वो सब संगे हमीन उनकर घर भंडरा पहुँचलिए। और जब भंडरा पहुँचलिए ओकर एक दिन पहले वो जे है मेदांता रांची से इलाज कराए के आयल हलत। और मेदांता रांची में जब जे डॉक्टर से वो देखवलत, वो डॉक्टर उनकरा कहले कि आप बोन मेरो टेस्ट करवाइए। और बोन मेरो टेस्ट करवल बादे जे है उनकरा सीधा पठाए दिले मेदांता के बगले में है अब्दुल रज्जाक कैंसर हॉस्पिटल। कहले आप थोड़ा वहाँ कांटेक्ट कर लीजिए, आपका जो बीमारी है उसमें और कुछ टेस्ट होना चाहिए। और तकर बाद वो जो है अब्दुल रज्जाक कैंसर हॉस्पिटल रांची में गलत। वहाँ गेल बादे जो है बतौले वहाँ डॉक्टर की आपका जो टेस्ट हम करेंगे उसमें 1 से 1.5 लाख रुपया खर्चा है। ये सब तीन पैसा ना हले, ये सब जो है घर आए गलत कि ठीक है हम लोग तैयारी करके आएंगे। और एक बाद घर आए हलत और कुछ दिन हमनी जो है पहुँचलिए जब हुआ तो उनकर अवस्था देख के बहुत खराब लागल। एक तो आवाज़ बड़ी धीरे धीरे और सुते नहीं पा रहा थुन, ऐसने कहले रात के भी ऐसने कुर्सी में बैठ के हमरा सुते हुए है, सुते में बड़ी दिक्कत हो हले। Are कोनो खांसी उसी यदि भेलै तो ओकरो से उनकर दिक्कत हो हले। तो बाद में जब हमनी गेलिए तो हम कहलिए कि देख ले ईटा जे है हियाँ के तोहर जे भी समस्या हो ईटा हियाँ के लायक ना हो, तोहरा भेलोर जाए चाहिए। तो वो कहलत कि हमार गांव के जे पंचायत के मुखिया है नरेश विश्वकर्मा, वो कहलत हरिद्वार जाए रामदेव बाबा के हियाँ। हम कहलिए पहले तो है रामदेव बाबा और रामदेव बाबा ठिन ना जाए के पहले तो है भेलोर जा, हमनी के बात मान के और भेलोर देरी नहीं करके जल्दी जा और हुआ टेस्ट हो जितो ओकर बाद ओकर ट्रीटमेंट के खातिर जहाँ इच्छा हो तो हुआ तो है चल जिया। तो वो जे है कहलत तो ठीक है, बेटा के है 15 तारीख से छुट्टी हो रहा है स्कूल में तो हम चल जाइए भेलोरी। आ रहे बीच में वो जल्दी जल्दी टिकट कराए के और अपन बेटा और उनकर के संगे चल गलत भेलोर। भेलोर में इनकर कुछ टेस्ट उस्ट भेलै, टेस्ट भई के ई जखन अपन ई जहाँ डेरा हले उनकर जे लॉज में वहाँ राति उनकर तबियत तनी बेसी खराब हो गए। तो इमरजेंसी में उनकरा लेके गेलथिन कैजुअल्टी में गेले तो डॉक्टर जे है उनकर स्थिति देख के ऑक्सीजन लेवल बहुत कम भेल जा हले और होमोग्लोबिन भी कम भेल जा हले, तो उनकरा एडमिशन ले लेले। एडमिशन लेके यहाँ जे भी टेस्ट हले वो सब टेस्ट रात के भीतर वो सब कराए दलथिन और बिहाने वो सब के रिपोर्ट दिले कि कम से कम जो है 5 से 6 महीना आपको एडमिट रहना पड़ेगा यहाँ और एक दिन का खर्चा 50,000 रुपया होगा। तो ये हिसाब से एगो बहुत बड़ अमाउंट माने 1 करोड़ के आसपास 6 महीना अगर रह जाए। और बाद ये सब कहलथिन कि उतना दिन अगर हम लोग ट्रीटमेंट कराएंगे तो उसमें हमारा रिजल्ट क्या होगा, कल हम उसका गारंटी नहीं दे सकते हैं। वो ट्रीटमेंट जैसे जैसे आगे बढ़ेगा हम लोग टेस्ट करते जाएंगे, उसमें जो रिपोर्ट आएगा उसी के हिसाब से आपका ये संभव है कि कुछ रिपोर्ट हम लोग आपको दे सकें। और बाद ये सब जो है विचार विमर्श करल बाद तय करल थुन कि हमनी के यहाँ से जाए चाहिए, झारखंड घूरे चाहिए। तो डॉक्टर के सब कहलथिन कि हम लोग को रिलीज कर दीजिए, हम लोग इनको घर ले जाएंगे क्योंकि उतना खर्चा हम अवेल नहीं कर पाएंगे। तो कहले आप लोग कैसे जाएंगे, तो कहले हम लोग जो है ट्रेन से आए हैं, ट्रेन से जाएंगे। कहले ट्रेन से नहीं जा सकते हैं, आपको अगर जाना है तो आपको एम्बुलेंस में जाना है जिसमें आईसीयू की सुविधा हो, उसी में आप जा सकते हैं। ट्रेन से जाने की स्थिति में ये नहीं है। ऑक्सीजन लेवल जो है इनका गिरता जा रहा है, होमोग्लोबिन लेवल गिरता जा रहा है, ऐसी परिस्थिति में आप ट्रेन से नहीं जा सकते हैं। बाद में ही सब करीब 75,000 टका में एगो एम्बुलेंस करलथुन और ओकरे में वहाँ से चललथुन। ई बीच में वहाँ के भंडरा पंचायत के जे मुखिया नरेश विश्वकर्मा जी, उनकर से वो हमरा फोन करलक कि यह रकम स्थिति है, तो 75,000 में जे वो सब करल हथुन एम्बुलेंस, ओकरो पैसा दिए के रकम स्थिति ना है, से कुछ अपन संगी साथी सबके चाहे खोरठा से जुड़ल सभे आदमी सबके कहक कि कुछ कुछ सहयोग यदि करे पारबथिन। ओकर बाद हियाँ आयल बादे हमने रिम्स में उनकर जे है हमने ट्रीटमेंट करबै कोशिश करबै, बाद जहाँ से कोनो सहयोग हेतै उ देखबै बादे। अभी कम से कम एम्बुलेंस के भाड़ा टा हो जाए संभव, एकर खातिर अपन संगी साथी सबके थोड़ा कहक। तो ऐसन परिस्थिति में हमने सभी जे है एगो पोस्ट डालिए कि भाई ऐसन ऐसन खबर है, एकर खातिर जे भी मदद जकर से संभव हो सक है सभिन दै के आर ई करहक। ओकर बाद इटा काल्हि के बात, काल्हि साँझ के बात, आर साँझ के उ पोस्ट डाललिए। ओकर बाद आज बिहान जे है करीब करीब 9:30 बजे के आसपास भुवनेश्वर में वो सब रह हलक, वह समय वो जो है एक्सपायर कर गेलक। तो हुआं से खबर उ सबके गेलै भंडरा, भंडरा के बाद जे उ खबर जे है फेर सबके बतवलथिन, हमरो पता चललै तखने। आर उ खबर सुनल बाद जे हम उनकर बेटा कुणाल से बात करलिए, बात करल बाद जे है वो पूरा स्थिति बतवले आर बहुत कानबो कर हलत सबिन जे भी उ सब तो दुइये लोग है हलत संगे। तो ओकर बाद हम कहलिए कि देख तो इतना दूरे हैं कि वहाँ तक कोई आदमी तोरा कोई मदद करे के रकम स्थिति में ना है, आ जेटा हमनी सोचल हलिए सेटा तो भेलै नहीं, भई गेलै उल्टा। तो तों कोनो रकम अपन बाबूजी के लेके हियाँ आओ आर ओकर बाद फिर जैसन हतै आगू के कार्यक्रम हतै। तो इसने करके जे है हमर खोरठा जगत के जे खोरठा उलगुलान के जे ई डहर है, ई डहर के एगो सकत खूंटा के रूप में जे भाषा के साहित्य के रूप में डढ़वे में जे सबके योगदान रहल है, ओकर में सुकुमार जी के भी बहुत बड़ योगदान हलै। आर इनकर गीत कुछ गीत ऐसन है जेटा गोटे खोरठा क्षेत्र में नहीं गोटे झारखंड में ओकरा सुनल जा है, आर उ सब गीत के हमेशा बाहरों में जाके राष्ट्रीय स्तर पर भी वो जाके अपन उ सब खोरठा गीत गाय के आर बहुत उनकर नाम भेल हलै। कई रकम के उनकरा सम्मान भी मिल है, बिहार सरकार के तरफ से भी पटना में एगो कार्यक्रम भेल हलै झारखंड बने के पहले, वहाँ उनकरा सम्मानित करल गेलै। झारखंड सरकार के युवा खेल कूद मंत्रालय के तरफ से भी सम्मान करल गेल हलै, आर बहुत संस्था बाटले उनकरा करीब करीब 8-10 रकम के सम्मान उनकरा मिलल है। आर उ सम्मान टा कोनो मापदंड नहीं होए है, सबसे बड़ है कि उनकर आपन से गीत लिखना, वो गीत में खोरठा के शब्द के चयन करना और वो गीत के स्वर दे के अपने से वो गीत के इतना लोकप्रिय करलक कि हमरा बुझा है कि 3-4 गो लोक गायक जकर में सुकुमार जी, प्रदीप कुमार दीपक, शिवनंदन पांडे गरीब, चंद्रदेव कपड़दार, ई सब के बिना हर मंच जे है अधपुरवा रकम बुझा हले। और जब कवि सम्मेलन हमनी कोई गांव में हवो हले, कोई गांव में कवि सम्मेलन के बाद जब गीत नाद के कार्यक्रम हवो हले, तो ई चारों जन के सुने खातिर बिहान तक लोग रह जा हलत। आर हमरा बुझा है कि ईटा जे है लगभग 20-25 बछर तक इसने चललै। झारखंड बनल बाद कार्यक्रम कुछ कम होवे लगलै, लेकिन ओकर पहले जे है दूर दराज वन झाड़ के भीतर कोई भी गांव में हमनी हो जा हलिए तो वहाँ हजारों के संख्या में जनी मर्द सब आवो हलत आर इनकर कार्यक्रम के आनंद ले हलत। आज वैसन हमनी के पुरना खूंटा सकत खूंटा खोरठा के हमनी के बीच से चल गलत। तो सबके हमनी के इटा एगो दायित्व बने है कि हमनी उनकरा ही अखला श्रद्धांजलि दिए। आर तकर संगे जे है महान गजल लेखक वसीर वद्र साहब के भी इंतकाल भेल है, उनकरो श्रद्धांजलि हमनी दे हिए। इतने कह के हम अपन बात खत्म करे।